आई हम सुनीता बागी आप सबके मंच के माध्यम से गोड़ छू के गोड़ लागतानी सादर प्रणाम बा। आ देखी एगो शिष्या बाड़ी भोले बाबा के दरबार में पहुंचल बड़ी है दीदी। आ जाके भोले बाबा से कहा तरी कि ये बाबा हम बड़ा तंग हो गइल बानी, ऐसे कि ऐसा आदमी के संगे हमार जिंदगी लिखा गइल बा कि वो सुधरत नहीं थे। आ कहा तरी कि बाबा उनका दिमाग के बदल दी। देखी पहले तो जमन रहल हा गांजा भांग तमन रहबे कैल हा, लेकिन अब जब से ई बैसाख या जेठ चढ़ल बा तब से एगो औरी नशा धरा गइल बा। ए बाबा ओके छोड़ा दी कि ये गुरुजी पियाला छोड़ा दी, ए गुरुजी पियाला छोड़ा दी। ताड़ी हमारा सैया के गुरुजी पियाला छोड़ा दी, ताड़ी हमारा सैया के। पियाला छोड़ा दी, ताड़ी हमारा सैया के। गुरुजी पियाला छोड़ा दी हो, ताड़ी हमारा सैया के। भोले बाबा के दरबार में पहुंच के आ बाबा के चरण पकड़ ले बड़ी। आ पकड़ के कहा तरीके बाबा सुनले बानी देखले नहीं थी। कैसे कहा तरी मंथन के बीसरवा गुरुजी पियाला छोड़ा दी, ताड़ी हमारा सैया के। गुरुजी पियाला छोड़ा दी हो, ताड़ी
हमारा सैया के। देखी दीदी वो इतना परेशान बड़ी गुरुबहिना कि भोले बाबा से कहा तरी कि ये बाबा गांजा भांग तो जवन रहल हा तवने रहबे कैला, लेकिन का जाने कहाँ से अभी एगो तड़ी उधर आ गई बा आ सब परेशान बा, तनी दिमाग बुद्धि बदल देती यहाँ के। कैसे कहा तरी रउआ से सीखे पिया हरि गांजा भांग हो, हमारा सैया के। देखी दीदी वो भोलेनाथ से कहा करी कि ये बाबा देखें अबले हम बहुत बार क्रिया कसम खियवले बनी ये बाबा, कई बेर कपार पर हाथ धैले आ बेटा बेटी सब करी क्रिया कसम खालन, लेकिन वही काम के करेलन। आए बाबा हमरा जवन लिखल है कर्म में वो तो होइबे करे, लेकिन खाली इनका तन के हमरा बहुत फिकिर रहता कि जा दिन रहे के बा ये धरती पर बढ़िया से रहत। कैसे कहत अरे रहेला फिकिरिया हमरा काहे काम के, रउवे बदाल दे
गुरुजी पियाला छोड़ा दे ताड़ी हमारा सैया के गुरुजी पियाला छोड़ा दे ताड़ी हमारा सैया के गुरुजी पियाला छोड़ा दे ताड़ी हमारा सैया के गुरुजी पियाला छोड़ा दी हो ताड़ी हमारा सैया। एक बार प्रेम से बोल दी शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव।